दिक्खा दे ओ, एह् चर्च हीरानगरा दी, और एह् अज्ज भगवान यीशु मसीह दे जन्म ध्याड़े दे उपलक्ष्य विच हीरानगर इस चर्च दे अंडर जेह्ड़ा स्कूल ऐ सामनै, इन्फेंट जेसी स्कूला इक झांकी निकली ऐ भगवान यीशु मसीह दे जन्म दिवस दे ध्याड़े दे उप्पर। इस झांकी च बैंड बाजे, गाजे बाजे कन्नै, पटाके, ढोल धमाके कन्नै एह् जेह्ड़ी इक खुशियें भरी इक रैली निकली, जेह्दे च सांता क्लाज छोटे छोटे बच्चे बने दे और एह् बी खुशियें कन्नै चला दे हे। भगवान यीशु मसीह दी जेह्ड़ी एह् झांकी ऐ, एह्दे बिच केई गणमान्य लोक, एह् साढ़े शैह्रदारी बी ऐ हे और इं'दे फादर जेह्ड़े हे इस चर्च दे और इस स्कूल दे प्रिंसिपल, ओह् बी कन्नै हे और लोकल जिन्ने बी ईसाई समुदाय दे लोक कन्नै, प्लस जेह्ड़े उं'दे कन्नै दूए समुदाय दे लोक बी बड़ी चढ़ियै हिस्सा लै दे। इस मुबारक ध्याड़े दे उप्पर इक बैंड दा जेह्ड़ा इंतजाम कीते दा हा पंजाब दे गुरदासपुर शैह्रा शेरे पंजाब बैंड, उ'नें अपने करतब दस्से और ट्रैक्टरें ट्रालियें दे उप्पर, वाहनें दे बिच लोक सवार होए दे और कुछ महिलाएं जेह्ड़ियां कतारबद्ध होइयै भगवान यीशु दे जयकारे लांदे होई इस रैली दे बिच शामिल होए। भगवान यीशु दी इक बड़ी बड्डी भव्य झांकी जेह्ड़ी हीरानगर इन्फेंट जेसी स्कूल कोला शुरू होई ते बैंक आह्ले चौका, सुल्तान सिंह चौक दे होंदे होई सुभाष चौक और एसडीएम ऑफिस दे बाह्रा, तसील दे चौक और हाई सकैंडरी दे होंदे होई दीपक चौक तक गेई और उत्थुआं फिर बापस परतोइयै इत्थै आइयै एह्दा इद्धर सैलीब्रेशन ऐ, में इ'नें लोकें गी मुबारकबाद दिन्ना और साढ़ी तरफा, जेह्ड़ा बी साढ़ा, मेरी तरफा और साढ़ी भारती जनता पार्टी तरफा इ'नें तन मन धन कन्नै सैह्योग होग। और में इक बड़ा खुश ऐ कि एह् धर्म इक ऐसा ऐ जेह्ड़ा कुसै गतिविधि गी लिप्त निं ऐ। हून इस ध्याड़े पर इ'नें लोकें गी केह् मुबारकबाद देना? अस मुबारकबाद दिन्ने आं नी, अस थुआढ़े कन्नै शाना बशाना जिसलै बी थुआढ़े कन्नै रौह्गे अस। ते एह् हीरानगर क्रिश्चियन कम्युनिटी दी झांकी ऐ, इस करियै असीं पीसफुल लोक, एह् बिल्कुल पीसफुल तरीके नाल निकला दी ऐ। ते सारे पूरे शैह्रदारें गी क्रिसमस दी बड़ी बड़ी मुबारखां ते नमें साल दी बड़ी बड़ी मुबारखां दिन्ने आं, क्योंकि एह् साढ़ा समुदाय इक ऐसा समुदाय ऐ कि सारे नाल मेल मलाप नाल चलदा जेह्ड़ा, ते हर इक धर्म दे बिच अस शामिल होने। ते अज्ज साढ़े जेह्ड़े झांकी ऐ, एह्दे बिच बी तुस दिक्खी सकदे ओ, अलग-अलग कम्युनिटी दे बंदे साढ़े नाल चला दे ऐ ते हर तरीके नाल सारें दा प्यार, भाईचारा, ते एह् इक भाईचारे दी बड़ी बड्डी मिसाल ऐ जेह्ड़ी क्रिश्चियन कम्युनिटी दिंदी ऐ। यीशु हुंदे जेह्ड़ा सनेहा, उसी कि'यां लोकें तक पजा दे? अस भगवान यीशु हुंदा जेह्ड़ा सनेहा ऐ लोकें नाल, एह् आखा ने आं कि अस कि सारी दुनिया प्यार मुहब्बत नाल र'वै ते प्यार मुहब्बत बनेआ र'वै ते इक दूए नाल प्यार मुहब्बत करै, क्योंकि उं'दा बी शुभ संदेश ही, जेह्ड़ा थुआढ़ा दुश्मन ऐ, उं'दे कन्नै बी तुस प्यार नाल र'वो ते प्यार करो।